भाई, अभी चालू नहीं हुआ, शुरू नहीं हुआ है। आप देखने जाना चाहते हैं ये गुड़िया मासी सर्कस, टिकट यहाँ पे लीजिए। अबे देखो, ये मन बैठे हे, हाय करो। देखत हव संगवारी हो, ये दे, यहाँ तो हरदम भीड़ लगे रहिथे। ये दे, जैसे ही शाम होथे ना, उसने ये दे, यहाँ आदमी मन एकदम खचाखच दिखे ल धर लेथे मीना बाजार में। ये दे। और ही प्यारी झांकी, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। हाँ भाई, उधार ला बनाए, उधार। हाँ, ये दे भैया, बता दे एकर मन के का कीमत है। एक एक रेट होलसेल रेट पे है। अउ एती देखो, कई तबाही वाला नजारा, ये दे, मार्केट में नया आए, ये दे। अउ ये देखो, ये कर ले, शानदार नजारा। ये दे, ट्रेन चलत हे। वंदे भारत नो हे, ये ड्रैगन वाला भारत है। ये देखो, आकाश झूला। भाई, एक और झूला बजरंग बली के साथ में, ये भी नया आया है। ये देखो, मीना बाजार में आपको नया देखने को मिलेगा। ये तीसरा आकाश झूला देखो, मस्त लाइटिंग के साथ। आसपास जेती देखू तेती आदमी ही आदमी। हाय, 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 हाय। जय जोहार। तो जय जोहार, जय हिंद साथियों। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। और राजिम के ब्लॉग अगर नहीं देखे हो तो ओला देख लू। अभी मैं आ चुके हूँ, ये देखो पीछे देखो, ये हरे मीना बाजार। मीना बाजार आ चुके हूँ, यहाँ के आप मन ला माहौल दिखाऊँ, कैसे टाइप के नज़ारा है तेला। और ये देखो भाई, ये साइड ले आप मन आ सकत हो, पुलिस वाला मन जे जगह रोकत हे, ये वही वाला जगह हरे। वहाँ से आप मन सीधा सीधा आहू, त ये दे सामने ही पड़ही आप मन ला मीना बाजार। अउ अलग अलग रास्ता ल घलो आप मन आ सकत हो। ये दे जहू डहान ले हे आए के जगह, ये कर ले आवत हे संगसीबल ले, गली मन डहान ले आए के जगह हे वो डहान। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ मीना बाजार के नज़ारा कैसे टाइप के हे तेला। संगवारी हो, ये दे यहाँ तो हरदम भीड़ लगे रहिथे। ये दे जैसे ही शाम होथे ना, उसने ये दे यहाँ आदमी मन एकदम खचाखच दिखे ल धर लेथे मीना बाजार में। ये दे, ये दे का का सेव फल बिकत हे, अंगूर, अउ ये दे खिलौना के दुकान, ये दे साइड साइड में लगे हुए, अउ ये दे लइका मन खड़े खड़े, कैसे खड़े हो? घूम डरे? हाँ, देखत हन कहात हे। अउ ये दे भैया बेचत हे बांसुरी, अउ ये दे देखो, अउ ये दे कर लगे हे मिठाई दुकान जस्ट सामने ही। अउ ये देखो भाई, ये करो का हे? शिव विवाह झांकी, ये दे, एक ठिन अउ पंडाल बने हे अउ 10 रुपया टिकट हे भाई। ये दे। और ही प्यारी झांकी, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। शंकर जी, ये दे नया टाइप के झांकी अभी बना हे, मीना बाजार में पहली बार लगे हे ये वाला झांकी हे। अउ ये देखो, आसपास में प्रेम खजूर के दुकान मन ये लगे लगे हे। ये दे, देखत हव आप मन, ये दे जगह जगह गन्ना रस घलो लगे हे। ये दे भैया मन पिलात हवय। ये देखो, अउ ये दे भैया, हर साल इही कर बनाए जाथे। ये दे गेट, यहू साल बने हे इही जगह। ये देखो, चलथन संगवारी इही साइड ले। ये दे भैया, बिना पैसा के आव कहाथे, सस्ता हो गए सही में। देखे, गजब। अब ये देखो संगवारी हो, का का लगे हे, चश्मा दुकान, अउ का गमला, गमला वमला, ये दे प्लास्टिक सामान, ये सब लगे हे। अउ ये देखो भाई, झालर देखो, कितना मस्त मस्त झालर बिक रहा है। ज़्यादा नहीं, कीमत इसका 60-70 ऐसा कुछ होगा। अउ ये देखो मस्त, कितना प्यारा प्यारा गुलदस्ता, मस्त मस्त गुलदस्ता बिकत हे। हाँ भाई, उधार ला बनाए, उधार। हाँ, हाँ, ये दे भैया, बता दे एकर मन के का कीमत हे। एक एक रेट होलसेल रेट पे है, कम रेट का है, झूमर तुरंत में। बता दे, रेट बता दे। रेट भाई 150 के है, हाँ। 350 के है, 500 के है, अलग अलग डिजाइन के रेट। अच्छा, वो चाबी रिंग घलो हे भाई, 150 रुपया से स्टार्ट, 40 रुपया से चाबी रिंग। अउ ये दे भैया के दुकान में जरूर आहू, जे मन ला लेना रहिथे मन ला। हाँ, अउ एकर पूरा ये दे नाश्ता वाला, नाश्ता भी बनत हे, साथ में मिठाई दुकान भी लगे भैया, इंचे सब झन खावत। ये दे देख सकत हो बड़े भवे। अउ एती देखो, कई तबाही वाला नज़ारा, ये दे मार्केट में नया आए, ये दे, ये दे बबल वाला पानी में, ये दे बैठ के बड़े जान गुब्बारा अंदर, ये दे लइका मन हवय, अउ ये दे सब खेलत हे। ये देखो, ये हरे नया टाइप के नज़ारा, ये दे। अउ ओती देखो आकाश झूला, ये दे लबालब लाइट से सजे हुए, ये दे हर बार की तरह ये बार भी। एक ये देखो, ये हे भैया मोटर वाला। ये दे, हमन साले हमर दरी इसने नहीं चलिस, हमर दरी लकड़ी वाला चले भाई, घोड़ा लकड़ी वाला। अउ ये देखो, ये कर ले, शानदार नज़ारा। ये दे, ट्रेन चलत हे। वंदे भारत नो हे, ये ड्रैगन वाला भारत हे। आप मन ला ये दे घूम के आथे, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, देखे कैसे हे। अउ वो दे भाई, आकाश झूला अभी अभी चलत रहिसे, रुक गे। अउ वो चांद तारा वाला झूला, ये देखो, कई आनंद ही आनंद है। अउ ये देखो संगवारी हो, ये दे लइका मन बर घलो ट्रेन के व्यवस्था हे। ये दे मस्त बढ़िया से मजा करत हे। ये दे ट्रेन चलत हे, लइका मन उतर गे, थोड़ा देर पहिली चढ़े रहिसे। अउ चलो ये डाहन का का टिकट हे तेला पूछथन रे भैया। अउ ये दे एक झन मोर संगवारी कहाँ आए हे ते दिखबे नहीं करत हे, केदे डाहन चल दिस मीना बाजार में। के रुपया हे टिकट? टिकट 50। एक व्यक्ति के ये दे ड्रैगन वाला ट्रेन में 50 रुपया हेवय। अउ आगे पूछथन अउ का का रेट हे। ये देखो भाई, फुल लाइटिंग। ये देखो आकाश झूला। अउ एती का लगे हे? ये दे ब्रेक डांस वाला झूला घलो आहे। ये दे, अब ये देखो ब्रेक डांस वाला अभी झूला चालू होने वाला है जस्ट। के रुपया हे भैया टिकट? के रुपया हे? 60 रुपया। अरे चांद तारा अउ एकर दोनों एक हे। सभी एक ही रेट है। सभी एक रेट। ए देखे भैया बता दिस, सब एक रेट। अउ तोला देखत देखत मैं अभी, अब ये दे संगवारी हो, ये दे ब्रेक डांस वाला झूला चालू हो गे हे। आप मन ला दिखात हूँ कैसे टाइप चलथे तेला। ये देखो, आप मन एंजॉय करो। ये देखो, अभी गनगन गनगन वाला स्टार्ट होही अभी। ये देखो, ये देखो भाई, जो पहला बार बैठेगा ना, उसका तो हालत खराब हो जाएगा, इतना खतरनाक टाइप का चलता है ये। अउ ये दे साइड पूरा दुकाने दुकान, आसपास जतना देखू। अउ ये डाहन दो ठिन कम हाइट वाला आकाश झूला लगे हे। अउ ये दे बीन वाला झूला, ये दे, ये हरे बीन वाला झूला। चलो आप मन ला वो आगे दिखात हूँ मैं कैसे कैसे टाइप के। सबके प्राइस 60 रुपया हे, काकरो कम नहीं है भैया। ओ हो हो हो, ये कौन सा है? ये देखो, ये नया आया है। ये कौन सा झूला है भाई? ये देखो भाई, मार्केट में फिर एक बार नया। और ये देखो, ये काय गोल गोल वाला। कौन से झूला कहिथे भाई ये? ए भाई, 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 भाई। गजब, गजब टाइप का झूला है यार। अब ये देख भाई, वो गोल गोल वाला चालू हो गे। ये दे, ये वाला झूला, ये दादा पूरा खपलाए कस हे जौहर हे दादा, खतरनाक टाइप के झूला है भाई। ये दे, अब ये दे नया वाला झूला, ये दे, ये चालू होने वाला है। एला देखे के मन करत हे, एला देखथन एक बार कैसे टाइप के होथे। ते दे भाई साहब फिटिंग इटिंग करत हे, के ठिन बांधही मोला समझ नहीं आवत, के परत ले। ये दे, दू तीन जगह बांध रिस, अब थोड़ा देर में देखथन। अब ये देखो संगवारी, वो कैसे टाइप होही, ओ, ये कौन सा है भाई? ये ऊपर जाने वाला है? अच्छा, वहाँ से चलाने वाला सिस्टम है भाई, वो दिख रहे हो हाथ में, वहाँ से वो कंट्रोल कर रहा है। और ये देखो कितने हाइट तक जा रहा है। ओहो, रबड़ वाला झूला। ये दे, देखत हो संगवारी हो, ए साल के मीना बाजार में ना नया नया टाइप के झूला वगैरह मन आए हे, अलग अलग देखे हो अभी दो चार। अउ वो डहान अपन मन मौत कुआं डहान चलथन संगवारी हो, कैसे टाइप हे तेला। अउ पूरा ये डहान तो लाइटिंग ही लाइटिंग हे भाई। ये दे, आसपास जेती देखू तेती आदमी ही आदमी। हाय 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 हाय, जय जोहार। ये दे, भाई मन सब मिले हे। चलो आप मन ला वो साइड दिखात हूँ भाई। एक और झूला बजरंग बली के साथ में, ये भी नया आया है। ये देखो, मीना बाजार में आपको नया देखने को मिलेगा। ये देख, छोटे छोटे बच्चों का मस्त प्यारा सा झूला। अब ये देखो भाई, छोटा वाला आकाश झूला चालू हो गया। यहाँ पे तीन आकाश झूला इस बार लगाया गया है करने के लिए। ये देखो, एक और नया, ये देखो कितना बढ़िया टाइप का, ये देखो बोटिंग वाला। ये आपको नया देखने को मिलेगा मीना बाजार में, बढ़िया बोटिंग वाला सिस्टम है। ये देखो, और इधर सब झूला झूला, और वो है भाई मौत कुआं। खतरनाक टाइप का खेल वहीं होता है मौत कुआं में। चलो भाई, अभी चालू नहीं हुआ, शुरू नहीं हुआ है। आप देखने जाना चाहते हैं ये गुड़िया मासी सर्कस, ठीक है, ध्यान देखा था? अबे देखो, ये मन बैठे हे, हाय करो। देखा था? तो कैसे लगिस संगवारी हो आप मन ला ये राजिम के मीना बाजार दिखाए हों ते ह, 2024 के ये मीना बाजार लगे रहिस हे, एकदम बढ़िया टाइप के नया नया चीज देखे ला मिलिस हे मोला। अगर वीडियो पसंद आइस होही त एक लाइक कर दू, और जो चैनल में नया आत हव वो चैनल ला सब्सक्राइब कर दू। बहुत जल्द आप मन ला मिलत हव एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय हिंद।